वसल्लम अलैका या हबीबल्लाह। फरमाए तो लक़द ज़रअना लिजहन्नम कसीरम मिनल जिन्न वल इंस क़ुलूबुन ला यफ़क़हून बिहा वलहुम आयुन ला युबसिरून बिहा वलहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा उलाइका कल अन्आम बल हुम अदल्ल उलाइका हुमुल गाफ़िलून। सुभान अल्लाह। या हबीब अल्लाह। वॾे आवाज़ सां, वॾे वॾे आवाज़। वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। अल्लाह फरमायो उहे दिलियूं जेके समझन न, जेके कुरान करीम ते गौर न कन, जेके पंहिंजी अकुल खे बि इस्तेमाल न कन, उहे जहन्नम ला। हेॾे निहारियो, हिकिड़ो जानवर आहे जो कंहिंखे बि न उन जो नालो चइबो त चिड़ी पवंदो। कहिड़ो? कुत्तो। कंहिंखे चइबो न चिड़ी पवंदो न, तूं भई चेड़ा थी पवंदा, खून थी। हिकिड़े शार जो शेर आहे त मूं हिकिड़े कुते खे ॾिठो त को माण्हू वीचारो रस्ते ते पियो हो, उनजो धणी साईं कोन हो, कुत्तो उनजो घायल हो, कुत्तो उनजी लाश ते सॼो ॾींहुं वेठो, सॼो ॾींहुं। अकबर इलाहाबादी वॾो शाइर थी गुज़रियो आहे उर्दूअ में, उनजा शेर आहिनि, इहो बि तव्हांखे ॿुधाए छॾियां। सबक वठबो, इबरत पिराइबी। छा थो चवे त मूं कुत्ते खे ॾिठो, मालिक जे मथां यको सॼो ॾींहुं वेठो हो, मूंखे एहसास थियो। मूं हुनखे छा चयो? मैंने कहा क्यों लाश पे आका के है मरता। दुख पियो मरी छो वेठो ही? मैंने कहा क्यों लाश पे आका के है मरता, होटल की तरफ जा के ग़िज़ा भी है कोई चीज। होटल तां वञी मानी खाई हॾा मिलंदा, कुझु न कुझु मिलंदो, त कुत्ते छा चयो? अल्लाह अकबर। मूंखे सम्झाए थो। कुत्ते ने कहा ये है जिहालत के तअस्सुब। चए थो तूं जाहिल है या तुंहिंजो मुंहिंजे मालिक सां सारा। कुत्ते ने कहा ये है जिहालत के तअस्सुब मेरे नजदीक, लेकिन मेरे नजदीक वफा भी है कोई चीज, लेकिन मेरे नजदीक वफा भी है कोई चीज। हिन जा मूं टुकुर खाधा, हिन जे दर ते मां रहियो आहियां। हिकिड़ो ॾींहुं बुख सम्झो त कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे, बेवफ़ाई न कंदुसि, मरी वञा त मरी वञा। मस्जिद में वेठो हई, अल्लाह जे प्यारनि जे मुक़ाम जे भर में आहीं, इन मुक़ाम जी जुगी इन्हनि जो ॾोह कोन कयो हो जो मिटीअ में पूरजी विया। तुंहिंजो मुंहिंजो नंबर बि ईंदो, असांजो वारो बि ईंदो। कसम थो विझां ख़ुदा जो, सही ॻाल्हि कर, कुत्ते खे टुकर वारे जो निमक आहे, मूंखे तोखे पंहिंजे मालिक जो निमक मल्हाइणु खपे, जंहिं असांखे पैदा कयो, जंहिं असांखे वजूद ॾिनो, जंहिं असांखे इंसान बनायो, जंहिं असांखे मदीने जे घोट जहिड़ो दिलबर नबी ॾिनो, उनजो एहसास रखणु खपे। अल्लाह ताला जा बानड़ो, ख़ुदा फरमाए तो अहिड़ी दिलि न रख जेका सम्झे न, जेका गौर न करे, जेका तुंहिंजी मथां अज़ाब ॾी पए, बुराइयुनि जी सोच छॾे ॾे, बेहयाई जी सोच छॾे ॾे। मुक़ाम ते अची थो सोच त ही वलीअ बि न मिटीअ में विया, ग़रीब बि न मिटीअ में विया, अमीर बि न मिटीअ में विया, मुंहिंजी बि हाजा मूंखे बि ते अचणो आहे। छा चयो भिटाई घोट? कर हलकारी रात सिघो पवंदई सुञ में। हा हा
फरमाया तो कर हलकारी रात सिघो पवंदई सुञ में कुछंदे पुछंदे की नकी लवंदे लात जेके वण चिना थई बात ओ गारी दे अगियां वलियन जे मज़ारन ते अचण इन इरादे सां त उन्हनि जे कल्ब में सीने में जेको दीन आ शरीयत आ ज़िक्र जो नूर आ इश्क हुज़ूर आ उन मां वंड वठी अचे उन मां वंड वठो सोन जे दुकान ते वञी चई सदा भाऊ गासलेट घणे थोड़ी ॻाल्हायो खिलंदो न चंदो चरियो हई चवा सोन जे दुकान ता सोन वठबो गासलेट न मेट न खड़ न सोन वारे खां सोन घुरबो अल्लाह जे वलीअ ते अची त उन्हनि खां खुदा ऐं मुस्तफा जी मोहब्बत घुर कल्ब जी रोशनी घुर अंदर जो नूर घुर ऐं हेॾी दिल चमकी पई त ॿई जहान बेड़ा पार थी ॿई जहान अल्लाह ताला जी ज़ात बरकात बांधड़ो हज़रत मखदूम बिलाल ॿुधो अथव वेझो आहे परे भला हज़रत हबीब हुज़ूरी ॿुधो अथव ॻाल्हायो ॿुधो अथव साईं अमीनानी शरीफ़ वारा ॿुधा अथव साईं मलकानी साईं वीहर शरीफ़ वारा सभु नक्शबंदी आहिनि दिल जो ज़िक्र मखदूम बिलाल एतिरो ज़िक्र कंदो हो जो ज़िक्र जी गर्मी बदन ते चढ़ंदी ही त पोइ वॾो कूनार हूंदो हो पाणीअ जो उन में वेहंदो हो ऐं हो पाणी बुज़ुर्ग खे ईअं पियो फिरंदो हो जंहिं जांड फिरंदी पोइ जन जज़्बो गर्मी ठरंदी पाणी वञी दरिया में हारींदा हुआ हिकु दफ़े मल्लाह सां गॾु पियो वञे ॿेड़ीअ में मल्लाह वीचारे जी तबियत ई कई हुन गारियूं शुरू कयूं मखदूम बिलाल झलिस न मुड़ियो साईं को मस्जिद आहे मदरसो आहे छा ॿेड़ी मुंहिंजी आहे तव्हांजी मर्ज़ी हलो न हलो साईं पंहिंजे मुरीद खे जो टोपी मुंहिंजी काॾे कई की आहे मूंखे ॾे हुनजो मल्लाह ॿिए पासे निहारियो त टोपी खणी मथे ते रखियईंसि त जंहिं ज़बान मां गारियूं पियूं निकितियूं हुन मां क़ुर शुरू थी वियो सुभान अल्लाह इहा से घुर जेका हकीकत आहे उहा घुर अहिड़ो रंग लॻी वञे जो सुभान अल्लाह इन सभिनी बुज़ुर्गनि जो मुर्शिद इमाम रब्बानी जंहिंखे जॾहिं बादशाह खे सच चई हुन जेल में रखायो कुझु ॾींहंनि खां पोइ पुट हुन जो आयो बाबा मां जेल में आयो तकलीफ़ परेशान आहियूं रोई था रात गुज़ारियूं फरमायो मुंहिंजा बच्चा न अव्हां जे नज़र में जेल आहे पर हक़ीक़त में महबूब सां मुलाक़ात ऐं मेल अब्बा अॻे तूं आयो आहीं त ॾिठो ई त ई जेल जूं जेके बारीकूं आहिनि कंहिंमें सिख हा कंहिंमें हिंदू हा कंहिंमें भील हा कंहिंमें ओड हा कंहिंमें मेघवार हा कंहिंमें मुस्लमान हा हाणे वञी निहारे त जंहिं जंहिं जाते काफ़िर हा उते अल्लाह जे ज़िक्र जूं तवारूं पयूं हलनि क़ुर करीम जूं लोलियूं पयूं हलनि ख़ुदा जे रहमतूं छोलियूं पयूं हलनि छोलियूं हुयूं लोलियूं हुयूं आशिक़ जूं भरियल झोलियूं हुयूं बेदीन जे मथां गोलियूं हुयूं उन जूं करामतूं हिन किताब में आहिनि मूं छपायो आहे अवल त करामत छा खे चइबो आहे उन जो क़ुर मां सबूत 100 रुपए हलाईंदो आहियां पर न बुखारी बादशाह जे सदके अव्हां खे 50 रुपए में ॾिसां त घणा था मल्हायो 50 रुपए में 50 कापियूं आहिनि अबा मुंहिंजा नंढड़ा साथी हिकिड़ो मुंहिंजो नंढड़ो पुटु ॿियो नंढड़ो शागिर्द उन्हनि खे 50 नोट ॾेई फुरे न वञो चयोसीं मौलवी साहिब अहिड़ी ॻाल्हि ई कान्हे बुज़ुर्ग जे पाड़े वेठा जो इत्तिहाद पाण ईंदा वेठा जो दुरूद शरीफ़ पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीब थकजी न जाए हो लंगर कयो अथव न कोन कयो अथव मां सम्झां थो बिना पेट्रोल जे गाॾी हलाइण ॾुखी आहे ॾाढी जो हाणे CNG या पेट्रोल न आहे त मिड़े ख़ैर आहे दुरूद शरीफ़ पढ़ो सल्लल्लाहु अलैका
या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। केतिरा हो वॾे आवाज़ सां पढ़ो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझे हबीब जा आशिको अहिड़ी दिल रब ता फरमाए जो वलीअ जो फैज़ उन में अचे, उन्हनि जी ज़ियारत थिए। असां हलियासीं अल्हम्दुलिल्लाह, मज़ार जी ज़ियारत कईसीं, गुल बख़्शियासीं, पर जॾहिं हीअ शइ रोशन थी न त पर कबर 6 फुट मिटी विच में रुकावट न बंधंदी, ओन जान जो दीदार थींदो, उन जी ज़ियारत थी वेंदी, उन्हनि सां कचहरी थींदी, उन्हनि सां रूह रिहान थींदी, उन्हनि जी महिरबानी थींदी। चओ सुभान अल्लाह, वॾे आवाज़ सां चओ अहिड़ी दिल अहिड़ो क़ल्ब। अल्लाह फरमाए थो यौम ला यनफअ मालुन वला बनून इल्ला मन अतल्लाह बिक़ल्बिन सलीम। क़यामत ॾींहुं माल नफ़ो न ॾींदो, पुट नफ़ो न ॾींदा, पर जंहिंजी दिल सलामती वारी हूंदी, जंहिंजे दिल में नूर हूंदो, जंहिंजे दिल में रोशनी हूंदी, जंहिंजे दिल में अल्लाह जे ज़िक्र जूं तवारूं हूंदियूं, वो पाण त छुटंदो पर उन जे सदके रब ॿियनि खे बि बख़्शे छॾींदो। छा चयो? सिंध जे सूंह दिल जे विरूह। चओ सुभान अल्लाह, ॿुध न, सिंध भरी पया वलियन सां। हज़रत मखदूम नूह ॿुधो अथव न? हाला वारो ॿुधो अथव न? उन जी शान में मूं शेर चयो, मां ईअं न त कंहिंजो मुरीद हुजां चवां न त न, मां सभिनी वलियन सां प्यार रखंदुमि। रब जी अव्हां ते रहमत साईं, हाला वारा हज़रत साईं। कोन अची ॾाढा सुभान अल्लाह में थकजी पई, केॾो पहलवान मुड़ुस हुई। रब जी अव्हां ते रहमत साईं, हाला वारा हज़रत साईं। लिखण वारो जेका ॻाल्हि तव्हांखे ॿुधाइण थो चाहे रब जे इज़्न सां, लिखण वारो सदन औलाद मां मखदूम ग़ुलाम हैदरा, जेको देवबंद जे मदरसे में पढ़ी आयो हो, उन ख़ुदि लिखियो आहे त हज़रत मखदूम नूह सुहिणो वञे पियो, हिकिड़ो मुरीद गॾु आहे। निमाज़ जो टाइम थियो, मुरीद जो केवल निमाज़ अबा वुज़ू अथई साईं? हा मूंखे वुज़ू आहे। पोइ ॾिस को वेझो ॻोठड़ो आहे त घणी जमायत करे निमाज़ पढ़ूं। फिरी हेॾा वियो कि भला ॻोठड़ो कोन्हे, मुक़ाम आहे, 10-15 कबरूं आहिनि, मुक़ाम ॻोठ कोन्हे। चङो इन मुक़ाम वारनि खे चए त मखदूम नूह चए थो उथो अचो त निमाज़ गॾिजी पढ़ूं। चओ सुभान अल्लाह। मखदूम नूह थो चवे तूं न्यापो ॾे, मुक़ाम वारा ॿुधनि था, ॾिसनि था, सुञाणनि था। मदीने वारे जो हदीसूं आहिनि केतिरियूं। तव्हां कंहिंजे क़बर ते वञो, अस्सलाम अलैकुम चओ, सजदो न, तवाफ न, कॾहिं बि जाइज़ कोन्हे। सजदो सिर्फ़ ख़ुदा खे, तवाफ सिर्फ़ काबे करीम खे। वञो अस्सलाम अलैकुम या अहलल क़ुबूर चओ। नबी सी फरमाए थो क़बर वारो तुंहिंजो सलाम ॿुधे थो, जवाब ॾे थो, सुञाणे थो। ऐं जेसी वेठो आहीं दिल खे ख़ुशि पियो बनाए, मुंहिंजो पुटु आयो आहे, मुंहिंजो बच्चो आयो आहे, मुंहिंजो मुरीद आयो आहे, मुंहिंजो शागिर्द आयो आहे, वस्तान सभी दिल खो विंदराए जेसी ताईं वेठो आहे। आवाज़ कोन वधाई। अहिड़ो सुभान अल्लाह चओ जो सुभाणे ते कननि मां गूघट पिया निकिरनि। आज उस्मान खे चई ॿिया ॿोली खुटा थी वठी आहीं। हा सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। मुझो मकसद ही आहे त दिल जो इस्लाह हुजे, दिल ते कंट्रोल हुजे, दिल ते कब्ज़ो हुजे, दिल में अल्लाह जो ज़िक्र करे एतिरो कर जो हा दिल मरे न ज़िंदा। दिल ज़िंदा थी वई त ॿई जहान सुहिणा थी विया।
मदीने वारे फरमायो अलैकुम बिमुजालसतिल उलमा वस्तिमा कलामिल हुकमा फइन्नल्लाह तबारक व तआला युहील कल्बल मय्यित बिनूरिल हिकमत कमा युहील अर्दल मय्यित बिमाइल मतर। जमीह सां अल्लाह ताला वेरान बनी आबाद कंदो आ, ईअं सालनि जी सुबह सां वेरान दिल आबाद। मुंहिंजे हबीब जा परवानो हिकिड़ी ॻाल्हि जेका अल्लाह ताला इन आयतें ॿुधाई त उन्हनि जूं दिलियूं आहिनि जेके सम्झनि नथियूं, ॿियो उन्हनि जूं अखियूं आहिनि जेके ॾिसनि नथियूं। अब जागो पिया, अबू जहल खे अखियूं कोन हुयूं, अबू लहब खे हुयूं, उतबे खे वलीद खे हुयूं, ख़ुदा जन अखियूं कोन अथनि, अखियूं न अथनि। मौला छो ही ॾिसनि त अल्लाह फरमाए ॿियनि खे ॾिठऊं त छा थियो, ॾिसनि त सुहिणे मुहम्मद करीम खे सुञाणनि, ॾिसनि त मदीने वारे खे सुञाणनि। पाण फरमाए मुंहिंजा हबीब तराहुम यनज़ुरून इलैक वहुम ला युबसिरून, ॾिसंदे त दोॾा पटे तव्हांजे निहारी न पिया पर ॾिसनि कोन। हुननि ॾिठो हो पर छा सम्झऊं, असां जहिड़ो असां जहिड़ो असां जहिड़ो। ख़ुदा इन्हीअ ज़हन खां बचाए। उर्दू में के अल्लाह जे बानी चयो ऐं ॾाढो सुठो चयो, फरमाए थो तूरी गिता है फर्श पर और अर्श पर उनकी गुजर, तूरी गिता है फर्श पर और अर्श पर उनकी गुजर, अब तू ही खुद इंसाफ कर, तू भी बशर वो भी बशर। तू मानी नखा त ख़बर पइजी वञे, तुंहिंजे वात मां थुक निकिरे त ट्रेन में लिखियो पियो आहे त थुक न छॾिजां बीमारी थींदी। मदीने वारो पंहिंजे पाक ज़ुबान जो पाणी लॻाए त शेर ख़ुदा जी अखि जो दर्द लही वञे, पाणी छॾे त खारा खूह मिठा थी वञनि, पाणी लॻाए त भगल टंग जा हॾा सॼा थी वञनि। कतादा सहाबी खे उहद जे जंग में तीर लॻो, हेठां अखि जे हेठां सॼो दोॾो ॿाहिरि निकिरी आयो। उछलासी छो छलाए, को निधन को हां, को निधन को हां, सिधो नबी से वटि आयो। सोना ॾिसो हलिया आयो, अखि खे वराए साॻी जाइ ते रखे, पंहिंजी ज़ुबान ते अंगूर घुमाए हीअं पासे खां लॻाए फेरा बसि कयूं। चए थो ख़ुदा जो कसम, अॻे ही अखि एतिरो भली नहीं, अॼु वरी हिन खे बि मारे वई आहे। छा ॾिठऊं न ॾिठऊं। मुंहिंजो को सिंधी में शेर आहे, नथो आहे न को थींदो मुंहिंजा मन ठार तो जहिड़ो, सभई चओ नथो आहे न को थींदो मुंहिंजा मन ठार तो जहिड़ो, सारी दुनिया जे सुहिणनि में न आ सरदार तो जहिड़ो। आहे त कंहिंखे कढो रोड ते बनायो बेमिसाल महबूब, तोखे आ मिठे मालिक। चओ सुभान अल्लाह, चओ ॾिसनि था पर रब चए थो त कोन था ॾिसनि। नज़र खयूं तराहुम यनज़ुरून इलैक वहुम ला युबसिरून, दोॾा पटे निहार था ॾिसनि कोन। रब चए थो इहे जहन्नम ला पैदा कया विया आहिनि, जिन खे अखियूं आहिनि पर ॾिसनि कोन था। माना भिटाई सोने खे अर्ज़ कयूं त तूं कहिड़ी सलाह थो ॾी, फरमाए थो अखियूं उहे ई धार जंहिंसां पसी पिरीअ खे, हाय हा फरमाए तूं अखियूं उहे ई धार जंहिंसां पसी पिरीअ खे, ॿिए कीन निहार सजन री सारा घणो।
अदब वारी अख, मोहब्बत वारी अख, हया वारी अख, शराफत वारी अख, नेक नज़र रख, अहिड़ी अख धार जंहिंमें रब राज़ी थी पवे, जेका ॾिसे त क़ुरान ॾिसे, ॾिसे त बैतुल्लाह ॾिसे, ॾिसे त गुंबद ख़िदरा ॾिसे। तव्हांजी दिलि छा थी चए? ईअं या राज़ी न आहियो? हाँ छा चऊं? हिकु ॿिए शेर में चवे दिल थी हुजे साम्हूं सदा सरदार जो रोज़ो, चवे दिल थी हुजे साम्हूं सदा सरदार जो रोज़ो, मोहम्मद मुस्तफ़ा मदनी मिठे मन ठार जो रोज़ो। बैतुल्लाह जो दीदार करे, नबी पाक जे दरबार जो दीदार करे, हेॾे निहारियो अबे अम्मा जे मुंह ॾे मुहब्बत सां निहारे। अबाए गुल मूंखे न हण, गुलनि जा दाग थियो पन कपिड़नि ते, ॿिनि रुपयनि जे ख़ुशीअ में कपिड़ जो कमी थी वञे। तंहिंजे करे ॿियो हिननि जी बेअदबी थिए थी, लताड़जनि था, इहो थोरो अहसासु रखो। चओ त घुराया थो हाणे काॾे कयूं, मुंहिंजी गाॾी में रखो त गुलकंद ठाहींदासीं न छा। ॿुधो मुंहिंजा भाइरो, नबी पाक जी ज़ात आबरकार फरमाइनि था, जंहिं मोहब्बत सां अदब सां अबे अम्मा जे मुंह ॾे निहारियो, उनखे हज ऐं उमरे जो सवाब। अबो अम्मा पोढ़ा थींदा, पोइ वरी बेगम साहबा कंदी नखरा, खंघनि था, घर में थुकूं था छॾीनि, खांघारा था छॾीनि, निंड था फिटाइनि। मां तोखे अर्ज़ थो कयां, ज़ाल हिकिड़ी मरंदी त ॿी थींदी, मां ऐं पीउ वरी मोटी न ईंदा। हा अकुल खां कमु वठ। साईं फरमाए त हिकिड़ो भेरो अक़ीदे मुहब्बत सां अबे अम्मा जे चेहरे खे ॾिठई त हज ऐं उमरे जो सवाब। सहाबा जो या रसूल अल्लाह व इन नज़र कुल यौमिन मिअत मर्रा, भला जी 100 दफ़ा निहारे, हमें था केतिरा भेरा भी निहारे, अल्लाह वटि खोट कान्हे का, बानू वठंदे थकी पवंदो आहे, रब ॾींदे थकबो न आहे। ही अखियूं कम जूं आहिनि। तव्हां भला मूंखे दुआ कयो, रब मुंहिंजे अखियुनि में हया पैदा करे, शर्म पैदा करे, वॾे नंढे सुनास पैदा करे, परावन बच्चन ॾे बुरी तरह निहारण खां बचाए, बुरी सोच खां बचाए, बुरी नज़र खां बचाए। जेकर मौक़ो मिली वञे ऐं इहे अखियूं अल्लाह जे ख़ौफ़ में रोई वञनि त वाह वाह। साईं फरमाए था, 3 अखियुनि खे जहन्नम वेझो ई न ईंदो। 3 अखियुनि खे, हिकिड़ी जेका अल्लाह जे ख़ौफ़ खां रोए, चओ सुभान अल्लाह, चओ सुभान अल्लाह। ॿी जेका अल्लाह जे डप खां नाजाइज़ शइ ॾे न निहारे। 3 जेका जागी अल्लाह जी इबादत में, क़ुरान पढ़ण ऐं ॿुधण में वक़्तु गुज़ारे, इन 3 अखियुनि खे जहन्नम साड़ण छा वेठो बि न ईंदो। सुभान अल्लाह, चओ सुभान अल्लाह। अल्लाह फरमायो, वलहुम आयुनुन ला युबसिरून बिहा वलहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा। कन अथनि पर हक़ ॿुधनि नथा, क़ुरान ॿुधनि नथा, सच ॿुधनि नथा, सही शइ ॿुधनि नथा। ॿुधनि त अल्लाह जो ज़िक्र ॿुधनि, ॿुधनि त क़ुरान ॿुधनि, ॿुधनि त नबी साईं जो शान ॿुधनि, ॿुधनि त हक़ जो पैगाम ॿुधनि, ॿुधनि त सच जी ॻाल्हि ॿुधनि। उहे कन बेकार आहिनि जेके इन पासे नथा वरनि, छो त कन त जानवरनि खे बि आहिनि, हर शइ खे आहिनि, मगर हिते कन उहे खपनि जंहिंजी सलाह भिटाई घोट ॾिनी आहे। ही कन भिटाई सां मेलनि ते वञो था, मां अर्ज़ कयां ख़ुदा जे नाले सच चओ, ग़लति ॻाल्हि भली मूंखे चओ। औरतुनि जे बुराई जा अॾा, खदरनि जे बुराई जा अॾा, शराब जा, नशे जा अॾा, ही वलियनि ते रहमत वसंदी। ॻाल्हाए ॿुधो छा नथा ॻाल्हायो न, ही वलीअ जो शान, ही वलीअ जो मकान।
केॾो ज़ालिम आहे हो माण्हू जेको अल्लाह जे वलीअ जे मज़ारनि ते ही कम करे। बेटा फरमाए थो ही कन गाढ़ा विकिणी कन के ॿिया गिन्हे ही कन त गॾ खे वाहिनि तुंहिंजे दरवाज़े ते बीठल ढगनि ढोरनि खे वाहिनि। ही कन गाढ़ा विकिणी कन के ॿिया गिन्हे जे जमी साण सुणे जे सतरिया जी ॻाल्हि हड़ी। अल्लाह जा बानड़ो अल्लाह जे वलियन जो अदब कयो, अल्लाह जे वलियन जो एहतराम कयो, अल्लाह जे वलियन जी ताज़ीम कयो। कबर वारन जो भी एहतराम, कबर वारन जी भी इज्जत, कबर वारन जो भी शान ऐं मक़ाम। उलमा लिखन था पिया कंहिंजे कबर जे मथां पेर न ॾियो, टांडे ते पेर रखी त भलो आहे, कबर ते पेर न रख। जेकर तुंहिंजे मुंहं ते केर पेर रखे त केॾो ॾुखियो लॻंदी। कबर वारे ते पेर रखंदो हुनखे दिलि खे ईज़ा थो अचे, उनखे ईज़ा तोखे कहिड़ी ख़बर त कबर वारो केर थी सघे थो को अल्लाह जो पहतलबान हुजे। तूं बेअदबी करी तुंहिंजा ॿई जहान बर्बाद थी हलिया वञनि। अदब कर, अदब कर। सुभान अल्लाह। हज़रत क़िबला साईं मशहूरी शरीफ वारा बुज़ुर्ग वाह वाह वाह। आखिरी दफ़े जॾहिं मदीने आया हरम में माण्हू मिलन पिया, रश पई थिए। मूं चयो त मां जाइ ते वञी मिलां। संदन शहज़ादा साईं नाले मिठा मरहूम पहा मिली हथ चमी क़िबला दुआ कयो, रोई ॾिनो। इश्क जा फट रोई। फरमायाऊं असीं हिते सभु पिनन आया हूं, असीं कहिड़ी दुआ कयूं। मुंहिंजो क़िबला घुरण जो बि फ़र्क़ु आहे। को फ़क़ीर वेंदो आहे त सब कुछ वठी ईंदो आहे, कोई ईंदो आहे चारो सखणो उली मोटी ईंदो आहे। रूह मिली वञे, मोहब्बत मिली वञे, सच जो पैगाम मिली वञे, रूह जी रहबरी थी वञे, रूहानियत मिली। हीअर कहानी हाफ़िज़ मुश्ताक अहमद बेटा फरमाए थो ही कन गाढ़ा विकिणी कन के ॿिया गिन्हे। ही कन गाढ़ा विकिणी कन के ॿिया गिन्हे जे जमी साण सुणे जे सुपिरिया जी ॻाल्हि हड़ी। हिकिड़ो वीचारो पैसे वारो माण्हू हो, उन चयो त बा मुंहिंजो घरड़ो जेको आहे उनजी दरी मस्जिद ॾे करे छॾी। दरी थी वई, पुट हलाली हा, चवण वारा मञण वारा। मरण खां पोइ पुछऊं कहिड़ो हाल आहे, कंहिं ख़्वाब में ॾिठो? चयो मस्जिद जे पासे जेका न जाइ मां दरी छॾाई हमें, उन जे सदके मूंखे रब जन्नत ॾिनी। पुछऊं भला कीअं? चई अल्लाह फरमात दरी छो रखराई हुई? मोला इन लाइ रखराई हम त बांग ॿुधां, कॾहिं क़ुरान पढ़जे त क़ुरान ॿुधां, कॾहिं मदीने वारे जी नात पढ़जे त नात ॿुधां। इन लाइ रखराई हम। अल्लाह चयो तुंहिंजे दिलि में मोहब्बत हल तुंहिंजी जा जन्नत आहे। कन ग़लत ॿुधण लाइ न, सही ॿुधण लाइ हुजनि, सुठी शइ ॿुधण लाइ हुजनि। नबी करीम जो सोट हज़रत इब्न अब्बास फरमाए थो मां नंढड़ो हां, हबीबन सां गॾु हां, मदीने पाक मां किथां गुज़र थियो, किथां साज़ जो आवाज़ पे आयो त महबूबन पंहिंजा पाक कन पंहिंजूं अंगुरियूं पंहिंजे कननि में ही विझी ज़ोर ॾेई। काफ़ी पंध खां मूंखां पुछऊं त अचे बि आवाज़? मूं चयोसीं न। पोइ ॿाहिरि आङुरियूं कढियूं। फरमायो शैतानी हथियार आहे, मुस्तफ़ा खे पसंदि न आहे। हाणे मोबाइलूं आहिनि न, मौलवी हाफ़िज़ उनजे मोबाइल में धमक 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 वठो वठा लॻी पई आहे। अॼु चवंदा बाबा भत करी थो दुहल वॼाईंदे त न खाईंदासीं। ईअं थी हाणे खीसे में तुंहिंजे बि दुहल पिया झलींदे कंहिंखे। तव्हां हुन में रब जो ज़िक्र रखो, मिठो नालो रखो, मदीने वारे जो नाच हिसो रखो, अहिड़ी शइ रखो जो कन ते पइजे त मलाइका दर्जो वेही लिखनि, सवाब वेही लिखनि। तूं बेवस आहीं, तुंहिंजी मोबाइल पाणे पई वॼे, रब जो नालो अचे, नबी जी नात अचे, क़ुरान जो लफ़्ज़ अचे, तुंहिंजो दर्जो पियो लिखिजे। या मोबाइल न थी पर तुंहिंजो ॼण ख़ैर जारी थी वियो। कुछ होश रख मुसलमान। अल्लाह फरमायो
वलकद ज़रअना लिजहन्नम कसीरम मिनल जिन्न वल इंस लहुम कुलूबुन ला यफ़क़हून बिहा वलहुम आयुनुन ला युबसिरून बिहा वलहुम आज़ानुन ला यस्मऊन बिहा उलाइका कल अनआम बल हुम अदल। रब चए थो जेके ईहन न सम्झनि था न ॾिसनि था न ॿुधनि था ये जानवरनि वांगुरु आहिनि। कुरान करीम उलाइका इहे कल अनआम जानवरनि वांगुरु आहिनि बल हुम अदल उन्हनि खां बि रद आहिनि। नऊज़ बिल्लाह तूं इंसान आहीं। कुरान पाक ॿुधायो त मूं इंसान खे इज़त वारो बनायो मलाइकनि तोखे सजदो कयो आहे। मानी अॻियां अचे उठ खे गाह ॾे त कंधु हेठि करे डांद खे ॾे त कंधु हेठि करे बकरी खे ॾे कंधु हेठि करे रब तोखे सम्झनि त तूं इन्हे जॻह कंधु न झुका हथ सां मथे गिरह खणी खा तुंहिंजो कंधु झुके त मूं ख़ुदा जॻह ॾिठे ॿी जॻह न ॿी जॻह न। बेटा फरमाए थो छा खे वञी छो बेली थी ॿियनि जो कंजक वठ करीम जी जग जो वाली जो साखो हूंदो सो जंहिंजो इश्क अल्लाह सी वहदहु भिटाई भिटाई वहदहु ला शरीक लहु जाथो चवी जीअं ता मञ मुहम्मद कारणी निरतऊं मझानी है सो तूं वञो कीअं नाई कंध ॿियनि खे। रब करीम जा बानड़ा उलाइक कल अनआम बल हुम अदल। चुप आया ढगा ढोर उन्हनि वांगुरु बल्कि उन्हनि खां गुमराहनि। उलाइका हुमुल गाफिलून अल्लाह फरमाए थो ये गाफिल आहिनि बे इल्म बेखबर आहिनि न इन्हनि खे मूं रब जे ताक़त जी ख़बर आहे न मुंहिंजे नबीअ जे मक़ाम जी ख़बर आहे न क़ुरान करीम जी ख़बर आहे न दीन जे इल्म जी ख़बर आहे। ईअं जानवर वांगुरु खाइण पीअण में इहो त थी वियो। हबीब सुहिणे जा आशिक़ चवनि था औलियान ते टिको न पर इन खे औलियान जे फैज़ जी लज़्ज़त मिली न आहे मिले त ख़बर पइजी। हज़रत मखदूम अब्दुल वाहिद सेवण जो वॾो आलिम जॻह सानी इमाम अबू हनीफा चवंदा हुआ उहो कलंदर शहबाज ते रोज़ अचे मुराक़बो कंदो हो। पोइ शिकारपुर जे हिकिड़े मोलीअ ख़त लिखियुसि त तूं बुतनि जो पुॼारी आहीं मुराक़बो थो करी वञी कलंदर शहबाज ते फलाणो ऐं टीड़ो साईं ख़त पढ़ी हुनखे ॿ सिटूं लिखियूं सिटूं ई ॿ न तो पीती सुर्खी न तो आई चट खहीं को उन्हनि सां जनी पीता मट। तोखे ख़बर ई कान्हे चिठी मिलण सां उतां शिकारपुर खां पंध रोंदो आयो ऐं हज़रत अब्दुल वाहिद साहिब सां गॾु पाण मुराक़बे में वेठो। ख़्वाजा अजमेरी जंहिंजो सवेल मूं ज़िक्र कयो दाता गंज बख्श जे दरबार ते 40 ॾींहं वेठो 40 ॾींहं चार रातियूं छा 40 ॾींहं फैज़ मिलियुसि महिरबानी अथसि उथी करे पोइ छा चई गंज बख्श फैज़ आलम मज़हरे नूरे ख़ुदा जहान खे फैज़ जो खज़ानो ॾींदड़ आहे। गंज बख्श फैज़ आलम मज़हरे नूरे ख़ुदा नाक सारा पीर कामिल कामिलारा रहनमा। नाक सल्ला कामिल पीरा पर कामिलन जो बि रहनमा आहे। एॾो वॾो वली असल शिया तव्हां महीनो विहो 10 ॾींहं विहो क़ुरान करीम पढ़ो वलीअ ते वेही अल्लाह जो ज़िक्र कयो नबी से ते दुरूद पढ़ो गलत रस्मूं न कयो।
ग़लत ॻाल्हियूं न कयो ग़लत ॻाल्हियूं कॾहिं बि वली उन में राज़ी न आहे न ख़ुदा राज़ी आहे न नबी से राज़ी इहा ॻाल्हि ग़लत न हुजे बाक़ी वलियनि ते वेही फेज़ वठण ही त वॾनि वॾनि औलिया जो सिलसिलो आहे वॾनि वॾनि कामलनि जो तरीक़ो आहे कई बुज़ुर्ग नक्शबंदी सिलसिले जो सालार हज़रत सुल्तान आरफी हज़रत बाज़ीद बस्तामी रहमतुल्लाह अलैह हज़रत इमाम जाफ़र सादिक़ जे मज़ार ते वेही मज़ार वारे खां फैज़ वरितो हज़रत अबुल हसन खरकानी वली वरी पंहिंजे मुर्शिद जे मज़ार ते वेही मज़ार वारे खां फैज़ वरितो असांजो भई खुलियल अक़ीदो आहे लिकल न त वली ज़िंदा आहिनि ॿुधनि था ॾिसनि था जीअं उन्हनि खे दिलि जी मुहबत ॾिबी तीअं महिरबानी थी सजदो न तवाफ न नशा न बुरायूं न ग़लत कम न अख़बार लिखियो त हज़रत सैदी मुसानी बुज़ुर्ग ते हेतिरो चर्फ़ क़ब्र जे भरमा निकितो इहे कम न वली आहिनि उन्हनि खे उन्हनि जो मक़ाम सम्झी उन्हनि जी ज़ियारत करनि उन्हनि खां फैज़ घुरनि रूहानी महिरबानी घुरनि इन में ॿेड़ा पार थींदा आख़िर में ॿ अर्ज़ हिकिड़ो अर्ज़ त साईं जानमंद फ़क़ीर महबूब मदाही वेठो आहे मूंखां वॾो आहे मां नंढो आहियां साईं मूंखां वॾो आहे वेठा हूं त जॾहिं ॿई भाउ शायदि मां वॾो भाउ हुजांसि उहो नात पढ़ियो आहे ॿुधो उनजी ख़िदमत कयो ॿियो हर महीने जी पहिरीं आचर ते मूं पाण वटि दुआ जो सिलसिलो शुरू कयो आहे दुआ तादीज़ ज़िक्र आम जलसो न इन ॻाल्हि जे सिलसिले में जेको राब्तो करे जेको अचे उनखे अल्लाह ताला कंदो त भलाई थींदी महिरबानी थींदी इन लफ़्ज़नि ते मां पंहिंजो बयान पूरो थो कयां व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन साईं अचो तव्हांखे